कि रोजे रोजे हम हे शिव गुरु चारा चमेली जी, हे शिव गुरु चारा चमेली जी। कनी हे महादेव हमरा कुछ ना चाहिए महादेव, कि रोजे रोजे हम हे शिव गुरु चारा चमेलियो जी, हे शिव गुरु चारा चमेलियो जी, हे शिव गुरु आचारा रे पासारी मांगी बारदाना साजना सारा माता रखिया। हे शिव गुरु आचारा रे पासारी मांगी बारदाना साजना मोर साला माता रखिया। रोज रोज हम शिव गुरु चरा चमेलियो जी, हे शिव गुरु चरा चमेलियो जी। ताली बजा के रोज रोज हम शिव गुरु चरा चमेलियो जी, हे शिव गुरु चरा चमेलियो जी, हे शिव गुरु आचारा रे पासारी मांगी बारदाना साजना मोर साला मत रखिया जी, हे शिव गुरु आचारा रे पासारी मांगी बारदाना साजना मोर साला मत रखिया जी। ओहो ताली बजा के। सबका ताली। ओहो। ताली बजा के। ओहो। ओहो। अरे दिया। कहने का कि हे महादेव भले दान दौलत दा चाहे ना दा, हमर सजनमा के हमेशा सलामत रखा। सजनमा बढ़वे तो हमर सब धन वही बढ़े। कैसे सैया जी से बाटे मोरा सोला हो सिंगारवा, सैया जी से बाटे मोरा सोला हो सिंगारवा। सैया हमरा जन्म जन्म तक याद रखी है। आ कौना भाव काबो नाही मिले हमरा मांगे के ललैया। जय हो। ओह बहुत प्यारी। तो नाम का है मुनि कुमारी है ना। बाबा के दरबार में हाजिरी लगाते हैं। महादेव मिलकर बहुत ही सुंदर वर दे दिए है ना। तनी साइड होकर दीदी। श्यामा का तरा है मोरा मांग के ललैया। अरे दिया काबो नहीं आवे हमरा सामी पर बलैया। अरे बजा के सभी को ताली बजा कर और अपना पति का लंबा उम्र मांगेंगे है ना। पति खातिर लंबा उम्र मांगना है सबका ताली। हे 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 श्यामा का तरा है हमरा मांगे के ललैया। काबो नहीं आवे हमरा सामी पर बलैया। हे शिव गुरु जाना मारे जाना रही रही आता से बरदा मांगे। हे शिव गुरु जाना मारे जाना रही रही आता साजना मोर सलामत रखिहागी। और हमारे माता रानी है ना बहुत बहुत दान दिए हैं। तने आशीर्वाद दी हम। क्या बात है, क्या बात है। गोपाल जी है ना जो हमारे पुलिस डिपार्टमेंट में से है, उनके दादी की तरफ से बहुत बहुत आशीर्वाद आता है। हमारे रोशन भैया के मम्मी जी है ना, उनके तरफ से भी बहुत बहुत आशीर्वाद आता है। महादेव मेरे को सारे मनोकामना को पूर्ण करेंगे। माता रानी हमेशा जय जयकार रखेंगे। और सबका ताली बजाते हैं कहने क्या दाया मांगब चरे चमकारब करब नमानमा। ए रोजे रोजे कारब हामा राउर सुमरानमा। ताली और हमारे माई जी से बहुत बहुत आशीर्वाद आता है। माई को सारे मनोकामना को पूर्ण करेंगे। माता रानी हमेशा जय जयकार रखेंगे। नितिन कुमार की तरफ से बहुत बहुत आशीर्वाद आता है। माता रानी सारे मनोकामना को पूर्ण करेंगे। महादेव सभी को इसी तरह से जय जयकार रखेंगे। दाया मांगब चरे चाह करब करब नमानमा। और पुष्पेन की तरफ से बहुत बहुत आशीर्वाद आता है। माइन के सारे मनोकामना को पूर्ण करेंगे। महादेव हमेशा जय जयकार रखेंगे। और कहा जाला कंचन तोहर कवली भजनवा हो। हम तोहरा से धन दौलत ना मांगत नहीं, खाली इतने आशीर्वाद दे दा कि हमर सजनमा जहाँ भी रहिए हमेशा आबाद रहिए, ये मांग के शरीर हमेशा लाले लाल रहिए। हे शिव गुरु, हम तोहर चरण कभी नहीं छोड़ब। बोलिए शिव गुरु महाराज की सच्ची दरबार की। अतनी अच्छा लगल हाँ तो ताली बजा के आशीर्वाद दे दी।